प्रिय बंधुगण आपण मानक अच्छी गोटे कथा रखा मु चाहे जहाँकि ये जगत रे घटुअछि एपरि गोटे कहानी जो कहानी की गोटे परिवार विषय एक परिवार जड़े पिता एवं दुई जन पुत्र माने थिले सेमानक मध्यरु सान पुओटी कहिला पिता मोर संपत्तिर भाग मते दियंतु। पिता कहिले तमे काहे कि तुम संपत्तिर भाग नेबा पई चाह मोर सेतिर अधिकार अछि मते ताहा देवा आवश्यक मते दियंतु। पिता दुखरे से संपत्ति को दुई भाग कले सान पुओटी आनंदरे तांकर निजर संपत्तिर भाग को सी नहीं चली गले पितांको ठारू दूर को से चली गले बहुत दूर को गला पर से गोटे नगर रे वास कले से निजर समस्त धनरत्न को सी अपव्यवहार कले निजर सांगसाथी मानक मेल टंका खर्च कले मद्य सेवन करी निजर सांगसाथी मानक सहित पुओ सांग झील सांग मानक सहित अनेक सिनेमा देखी अनेक झील मानक कार्य रे अपव्यवहार कले समय आसिला तांकर संपत्ति जहाँ भी थिला तांको पाखरे बैंक बैलेंस थिला संपूर्णतः दिने सरीगला सरी जीवा समय सही जो जगह थिले से नगर रे बा से देश रे दुर्भिक्ष है दुर्भिक्ष हेबा सत्ते तांको खाद्य पेय मध्य अभाव पड़िला एपरि समय आसिला से गोटे दिनर गोटे खाद्य खाइबा निमंते मध्य तांको चेष्टा करिया पड़िला किंतु से पाई पाइला नहीं। समय आसिला से गोटे स्थान अन्य स्थान को से जीवाक चेष्टा कला गोटे कार्यालय ठारू अन्य कार्यालय को से जीवाक चेष्टा कला गोटे व्यक्ति ठारू आउ गोटे व्यक्ति को साक्षात करने को से चेष्टा कला दिन आसिला गोटे व्यक्ति सहित से साक्षात हो पारा साक्षात होला पर से कहते आज्ञा आपण पाखे किसी काम अच्छी मो पाई किसी आपण काम जोगेबे कि व्यक्ति कहला हाँ मो पाखे काम अच्छे किंतु आसंता काली आस आ मुझे कमटी तुमको जनइबी से युवकटी अति आनंदर सहित तार परदिन ऑफिस रे तांको साक्षात करने निमंते बाहर साक्षात कला पर से अपेक्षार अच्छे से शुणा निमंते से ऑफिसर ठारू तार कार्यसूची को तार ड्यूटी को से जानिया निमंते हृदय उद्विग्न होछि मते कहिले मो काम रे जॉइन करिबे आ मोर खर्च को उठेबे मो खाद्य निमंते मो पैसा को मो प्राप्त करि परिबे से कहिले तमे गोटे दरखास्त लेख आ से दरखास्त अनुसार मु तुमको कार्य देबी से दरखास्त लिखिले एवं ऑफिसर को से दरखास्त बढ़ेले शेष से कहले आमनकर जो कार्य गुड़ाक ऑफिस रे थिला आ शेष गोटे बाकी रही अछि से कार्य तुम्हें करिबो कि से कार्य आपण माने सुनिले समस्ते चकित हेबे आश्चर्य हेबे से कार्य कौन थिला से मुख खोली कहउछंती से कार्य अन्य किछि नुह से कार्य घुसुरी चरेबा कार्य से युवकर जो कि आशा थिला जो कि आकांक्षा थिला मु गोटे उत्तम कार्य करिबी मोर उत्तम आदाय होबो मु अनेक टंका आदाय करिबी आनंद करिबी उपभोग करिबी जो लक्ष्य दर्शन तार थिला से लक्ष्य दर्शन से माटी रे मिसी गला किंतु कौन करिबो परिस्थिति परी तांको बाध्य करूछि से घुसुरी चरेबा निमंते से बाहर को बाहरी गले से घुसुरी मान को नहीं गोटे पड़िया अन्य पड़िया घुसुरी खाद्य आपण माने जानती से कौन खाए घुसुरी को जगह को पसंद करे घुसुरी कौन बेसी इच्छा करे घुसुरी नेचर होची से कादरे लुटिबा घुसुरी खाद्य होची से बिष्टा खाइबा जदि संभव गृह मालिक ताहाको कुंडा बा अन्य कौन गोटे बासी खाद्य तांको पाई रखा जाय थाए ए युवकटी कौन करिवो सकाळ टू संध्या पर्यंत घुसुरी मानकू विभिन्न स्थान को नहीं संध्या समय से खुशी रहिबा स्थान को से फेरे के आनिला
शेषରେ ତାଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁ ବଳକା ହେଇଥିବା ଖାଦ୍ୟ ବାସି ଖାଦ୍ୟକୁ ଯାହା ରଖାଯାଇଥିଲା ଆଉ ସେଇ ଖାଦ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ଖାଇବା ପାଇଁ ସେ ଇଚ୍ଛା କଲା। ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଆଜି ଏଇ ଯୁବକର ଗୁପ୍ତ ବିଷୟର ରହସ୍ୟ ଯଦି ଆମେ ଜାଣିବା, ଯେତେବେଳେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଜଣେ ଯୁବକ ନିଜ ପରିବାର ଠାରୁ ନିଜ ପିତାଙ୍କ ଠାରୁ ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଇଥାଏ ତାହାର ସମସ୍ୟା କ'ଣ ହେଇଥାଏ। ଆଜି ଅନେକ ଯୁବପିଢ଼ି ଅଛନ୍ତି, ଯୁବତୀ ପିଢ଼ି ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ନିଜ ଗୃହରୁ ଦୂରକୁ ଯାଇଥାନ୍ତି। ପିତାଙ୍କ ମାତାଙ୍କ ଠାରୁ ଭାଇଙ୍କ ଠାରୁ ସେମାନଙ୍କର କୌଣସି ବିଷୟ ସମ୍ପର୍କ ସେମାନେ ରଖିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି ନାହିଁ। ପିତାମାତାଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି ନାହିଁ। ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ବେଶୀ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଦିନ ଆସିଲା এই ଯୁବକଙ୍କ ପାଇଁ ଖାଦ୍ୟର ଅଭାବ ହେଲା। ସେ ଘୁଷୁରି ଖାଦ୍ୟ ଖାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କଲେ। ଆଉ ସେତେବେଳେ ସେ ମନେ ପକାଉଛନ୍ତି। ମନେ ପକାଇବା ପୂର୍ବରୁ ସେ କ'ଣ କରିଛନ୍ତି ମୋର ପ୍ରିୟମାନେ ଜାଣନ୍ତି କି? ନିଜର ଯେଉଁକି ସନ୍ତାନର ଯେଉଁକି ଅଧିକାର ଥିଲା ସେ ସନ୍ତାନକୁ ହରେଇ ଦେଇଛନ୍ତି। ସମ୍ପର୍କକୁ ହରେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଉତ୍ତରାଧିକାର ଯାହା କୁହାଯାଏ ସେ ଅଥରିଟି, ସେ ଅଧିକାରକୁ ହରେଇ ଦେଇଛନ୍ତି। ତାଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କକୁ ସେ ହରେଇ ଦେଇଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଧନରତ୍ନକୁ ହରେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ଯଦି ଆମେ ଦେଖୁଛୁ ଅନେକ ଯୁବତୀ ଯୁବପିଢ଼ି ଆଜି ପରିବାର ସହିତ ସମ୍ପର୍କ ହରେଇଥାନ୍ତି। ପରିବାରରୁ ସେମାନେ ବିଦାୟ ହେଇଥାନ୍ତି। ପରିବାର ଠାରୁ ସେମାନଙ୍କର ସମ୍ପର୍କ ଦୂରରେ ଥାଏ। ଶେଷ ସମୟରେ ଆଜି ଆତ୍ମହତ୍ୟା ଛଡ଼ା କିଛି ନଥାଏ। ଯାହା ବି ହଉ, କିନ୍ତୁ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ସେ ଯୁବକ ସେ ଆତ୍ମହତ୍ୟା ନ କରି ସେ ପିତାଙ୍କ ନିକଟକୁ ଫେରିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ନିଜ ଜୀବନକୁ ନିଜ ଭୁଲକୁ ସ୍ୱୀକାର କରିବା ପାଇଁ ସେ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ପିତାଙ୍କ ନିକଟରେ ସେ ସ୍ୱୀକାର କରିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ଆଉ ଫେରିବା ପାଇଁ ସେ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ପୁତ୍ରତ୍ୱର ଅଧିକାର ପାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ସମ୍ପର୍କକୁ ଯୋଡ଼ିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ସୌଭାଗ୍ୟତାକୁ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ତାଙ୍କର ଯେଉଁ ଅଧିକାର ଥିଲା ଏ ଅଧିକାରକୁ ଫେରେଇ ପାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ତାହା ଗୋଟିଏ ମାତ୍ର ଯେତେବେଳେ ମନୁଷ୍ୟ ନିଜକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରେ। ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଆଜିର ଯୁବକ ଯୁବତୀ ପିଢ଼ି ନିଜ ପିତାଙ୍କ ଠାରୁ ଦୂରକୁ ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। ସମ୍ପତ୍ତି ହେଲେ, ଧନ ହେଲେ, ଟଙ୍କା ହେଲେ ଆପଣ ନିଜ ପିତାମାତାଙ୍କୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ପିତାଙ୍କ ନିକଟକୁ ଚାଲି ଆସନ୍ତୁ। ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ। ପିତାଙ୍କ ଗୃହରେ ଅନେକ ବାସସ୍ଥାନ ଅଛି ଯାହାକି ଆପଣଙ୍କୁ ଶାନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରେମ, ଆପଣଙ୍କୁ ଆନନ୍ଦ ସେହି ଜାଗାରେ ମିଳିବ ଯେଉଁ ଜାଗାରେ ପିତା ଏବଂ ପରିବାର ବାସ କରନ୍ତି। ଆପଣମାନେ ଏହି ଷ୍ଟୋରିକୁ ଶୁଣିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଥିଲେ କି? ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ପୁନର୍ବାର ଆଉ ଗୋଟେ କାହାଣୀ ନେଇ ଆପଣମାନଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ